कि हमरे खातिर रौरा के दुनिया में भेजौली बाड़े भगवान बड़ी फुर्सत से रौरा के बनौले बाड़े भगवान बड़ी फुर्सत से रौरा के बनौले बाड़े। और वीडियो सर से हमारा आग्रह है कि आप 2 मिनट के लिए जरा मंच पे आ जाइए। हमारे खातिर रौरा के दुनिया में भेजौले बाड़े हमारे खातिर रौरा के दुनिया में भेजौले बाड़े भगवान बड़ी फुर्सत से रौरा के बनौले बाड़े भगवान बड़ी फुर्सत से कि भगवान बड़ी फुर्सत से बनौले बा। लेकिन लोकगीत सुनाई उससे पहले एक लाइन पुलिस प्रशासन खाती कि माई हो ललनवा दे दा कि बाबू हो सुगनवा दे दा सबकी करनवा अपने बहनी हो बीरनवा देगा सबकी करनवा अपने बहनी हो बीरनवा देगा माई हो ललनवा देगा बाबू हो सुगनवा देगा माई हो ललनवा देगा बाबू हो सुगनवा सबकी करनवा अपने सबकी करनवा अपने बहनी हो बीरनवा आई हो ललनवा बाबू हो सुगनवा बड़ी प्यारा लाइन। बड़ी प्यारा बात है मीठा मीठा एक योरी घर के माई हम के पुकारे असमवा पधरती माई हम के